तो भाई लोग तारा लोग इनके कुछ पता बाटे कि 5 तारीख के पवन सिंह के जन्मदिन बाटे और वही पे एगो बहुत ही बवाल गाना के शूटिंग करत तारन पवन सिंह। भाई लोग तारा लोग से बतला दी गाना की इतना जबरदस्त तरीके से शूटिंग करत तारन, अपना अंदाज में बतलावल जाओ। अगर गाना जहिया आ जाइनू वो दिन में केहू के गाना उनका सामने टिक ना पाई। भाई लोग तारा लोग से बतला दी काहे कि पवन सिंह पहली बार अपना कोनो मतलब गाना के पीछे इतना मेहनत करत तारन। और भाई लोग तारा लोग के बतला दी जौन गाना आवता पवन सिंह के बहुत ही खतरनाक सॉन्ग बाटे और 5 तारीख के उनका बर्थडे मतलब स्पेशल सॉन्ग बाटे। और भाई लोग ये गाना जब आ जाए पवन सिंह के तो इतना तू लोग शेयर करी हलो, इतना शेयर करी हलो कि ट्रेंडिंग नंबर 1 पर मतलब ये गाना के लहरा दी हलो 1 घंटा 1.5 घंटा में। और भाई लोग तार लोग से बतला दी है गाना में के काम कैले बा अभी हमरो पता नहीं है चलल, काहे कि तार लोग इनके पता हुई पिछला साल पवन सिंह शिल्पी राज के साथ स्पेशल सॉन्ग अपन बर्थडे के गईले रहन। और अब की बार हमारा लगा था कि शिवानी सिंह के रखले हुई, काहे कि शिवानी सिंह के साथ पवन सिंह के गाना बहुत ज़्यादा वायरल भल बाटे। तो हमारा लागत बाटे और भाई लोग देख लो जब गाना आई और पोस्टर आई तब पता चल जाई कि के साथ में गईले बाटे। और भाई लोग से अगर वीडियो तारा लोग इनके थोड़ा सा अच्छा लागल तो लाइक कर दियो, चैनल पर नया वाला तो सब्सक्राइब कर दियो। मिलल जी फिर से नया वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।